स्वागत है दो बजे है तो आ जाइए सभी लोग लाइव में तो तो सभी से गुजारिश करता हूँ कि आ जाओ सभी लाइव में चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो कमेंट करो दो बजे है तो सभी को गुजारिश करता हूँ कि भाई कोई मजाक ना उड़ाइए मेरा क्योंकि मुझे आ, मैं सहन कर लेता हूँ मजाक लेकिन ज़्यादा तो डायरेक्ट हमारे को गाली गलोज मत करना भाई क्योंकि मैं सभी के साथ प्यार से बात कर सभी के साथ प्यार से बात करता हूँ तुम तो मेरे पर आए तो मैं अब किसी को छोड़ने वाला नहीं हूँ करो तो ठीक से कमेंट करो भाई ऐसे ऐसे मत करो भाई जाने दीजिए तो सभी को गुजारिश है आज दो बजे आ जाओ जल्दी जल्दी लाइव में चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो लाइव को लाइक करें तो आ जाओ जल्दी जल्दी अरे बादल चाहे वो तब मैं बादल बन जाना जिम झिम बारिश बन जा, जब कम पड़ जाए सासे मेरी बन जाना के बूंदे नी निसा में आई हा जो कम पड़ जाए सासे जो नहीं र समझने समझने मेरे उम्र भर राम-राम शुग दादा नमस्कार लाइव मध्ये खूप खूप स्वागत आहे लाइक के बदल धन्यवाद दादा चापाने जाला का कसा है दादा का मनता भुण? तर सर्वान नमस्कार जल्दी जल्दी आ जाओ सभी को सभी लोग सभी दोस्त माफ करना मैं ज़्यादा <laughs> कोई <laughs> कोई गडबड होतो माफ कर ना भैया हो दादा सकाळीचा असतो आणि संध्याकाळी एक टाईम आपण आलेले बरं का अशोक दादा सगळीकडे यार कुठपर्यंत चालणार आहे मी दिसत असेल अशोक दादा मी आता ये आ बा ना, ना पू्र दस रही कहीं पूरा पूर्ण लगे असल कि रही का सूर्यमाव्या सारखी गोष्टी आ बाना का लाइक करो भैया मेरे प्यारे भाइयों और कमेंट करिए चैनल पे नए चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो कमेंट करो तो कोशिश करो भैया चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो कमेंट करने की कोशिश करो भैया और आजमाओ आपके दोस्ती का हाथ हमारे साथ बढ़ाइए ये है यही हमारी तमन्ना है ओके ओके थैंक यू थैंक यू तो सभी से गुजारिश करता हूँ कि भैया आप कमेंट करिए और आजमाइए हमारी तरफ दोस्ती का हाथ चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो आ हेलो अभी भैया नमस्ते कस कैसे हो अभी भैया तो स्वागत है आपका लाइव में गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग फ्रेंड्स मेरे बड़े मेरे बड़े भाई या छोटे भाई हो सकते हैं लेकिन आ जाओ सभी से गुजारिश करता हूँ मैं थैंक यू थैंक यू मैं मैं अच्छा हूँ मैं बहुत बोर हो रहा था लेकिन चलो भाई दो बजे लाइव लेने का च, लेना चाहिए तो हम लाइव स्टार्ट किया है लेकिन अब आप, आपसे बात कर रहा हूँ मैं अब अभ, अभी भैया <laughs> तो सभी से गुजारिश है कि आप भाई कमेंट करो जल्दी जल्दी लाइव को लाइक करें चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया मैं आज सभी दोस्तों को दिव्यांग दिन की हार्दिक शुभकामनाएं क्योंकि शुभकामना क्यों दे रहा हूँ मैं क्यों मैं खुद दिव्यांग हूँ दोनों आँखों से ब्लाइंड हूँ टोटली लाइक करो पांच लोग हैं लाइव पे तो और तीन लाइक होनी चाहिए और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो प्लीज़ आप सभी को आ, बहुत बहुत शुभकामनाएँ और कमेंट करो भैया चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो प्लीज़ मैं खुद दोनों दोनों आपको से विकलांग हूँ टोटली ब्लाइंड तो कमेंट करो भैया जल्दी जल्दी लाइक like. अनलाइक uh, मत करिए भैया लाइक करो जल्दी जल्दी ऐसा मत करो भैया अनलाइक मत करो लाइक like करिए मैं बचपन से दिखता नहीं मुझे भैया नमस्ते नमस्ते इरफान भैया वालेकुम मैं मैं बचपन से ब्लाइंड हूँ भैया बचपन से आग चली गई मेरी दो चार बार ऑपरेशन किया है सलाम आलैक्म इरफान भाई चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो मुझे एक्टर का नाम याद आता है इरफान खान एक, एक एक्टर थे बॉलीवुड सुपरस्टार भैया आप जैसे लोग बताते हैं ना कि दादा आप दिख रहे हैं तो वैसा है, पकड़ हम दिशा से पकड़ लेते हैं कोई हरकत कोई कोई बात नहीं अभी भैया समझ लेता हूँ मैं नमस्कार गणपति दादा नमस्कार तो इरफान भैया आपसे गुजारिश है कि चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो लाइक like करो जल्दी जल्दी चे लो गए सिफर प्लीज सचमुच कमेंट कर दो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया मुझे कुछ नहीं चाहिए सिर्फ आपकी दोस्ती का हाथ चाहिए हमारी तरफ दोस्ती का हाथ बढ़ा लो भैया टॉक बैक के सारे मैंने ब्लू एक्सेसिबिलिटी के सारे में एम एस पढ़ रहा हूँ भैया और मैंने ब्लूटूथ लगाया है कान पे। तुम्हारा तुम्हारापन दादा पंग दिनाच खूब खूब शुभेच्छा थैंक यू थैंक यू पटेल भैया नमस्ते नमस्ते लाइव में आपका स्वागत है ये क्या ले या इरफान भैया नाम पड़ रहा है लेकिन मैंने ब्लूटूथ का ब्लूटूथ एयरफोन का भी ऑन किया है ना ऑफ किया है ना तो वो बंद हो जाएगा मैं आपको शाम को सात बजे मेरी लाइव रहती है तो मैं आपको ज़रूर दिखाऊंगा भैया नमस्ते इरपान भैया ऐसे क्यों बोल रहे कयूर भाई मैं टोटली ब्लाइंड हो दोनों आँखों से दिव्यांग हूं। ऐसे मत बोलो भाई मी महाराष्ट्र मधे रहू अरे तो मारा बोलते मुंबई में रह जालना महाराष्ट्र मध्य तो मैं जान मध्य सॉरी मैं थर्टी टू भैया आ, मैं जालना महाराष्ट्र से बात कर रहा हूँ बिलोंग करता हूँ इरफान भैया मैं शाम को भी आऊँगा तो चैनल को सब्सक्राइब करके रखना भैया नोटिफिकेशन आ जाएंगी तब आ, सभी को बताऊँगा मैं टॉक बैक कैसे हैंडल करता हूँ तो गणपति दादा नमस्कार आ, खर मटल तर एकदम मेरे बाकी वीडियो में जाकर देख लो इरफान भैया टॉक बैक का आवाज जा आ जाएगा तुम्हें अभी <laughs> दादा अः ऐसा ऐसा लगता है कोई अम्बरीशपुरी का घराने का आदमी लगता है अम्बरीशपुरी <laughs> का वंश घर गर का वंश थैंक यू थैंक यू ாாஷா நாஷா நாஷ துஜர <laughs> मला मजाक करतो मित्रा मी तू खरंच आला मित्रा का आणि समजून घेतलं बरं का अभि भाऊ अभिषेक आभी भाऊ तू आपला मित्रच आहे एक आणि खरंच तू आला मला खूप आनंद होतो लाईव्हमध्ये बरं का भावा मला वाटलं तुला हिंदी मराठी जमत नसेल तर मी हिंदीमधून बोलत होतो कारण की काय ना काय की लोकांना मराठी जमत नाही आहे म्हणून दादा मला वाटलं सुरुवातीला मी हिंदी बोलतोय मग आवाज कुंडले आहे का लाईक करा कमेंट करा सर्वांनी गणपति दादा कसे आ तुम्हें तुसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ धन्यवाद बहुत धन्यवाद ओ हैरान हूँ तुसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं ओ हैरान ज लवकर या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट कमेंट करा गणपती दादा कुठे गेले आमचे आणि आबी भाऊ थैंक यू थैंक यू ये कागज की कश्ती बारिश का पानी लो मुझसे मेरी जवानी मगर लौटा दो बचपन का सावन ये कागज की कश्ती ये बारिश का पानी ते जगजित सिंग आणि चित्रासिंगच्या आवाजात गझल आहे भावा ते जगजित सिंगची गजल ऐकत असेल तो चित्रा सिंग दोघांवर बायकोनी गायलेली ती गजल कमेंट करा सर्वानी पटपट अरे बाप रे लोक लोग थामले नहीं बाबा असते वो सॉरी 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 लोक आते तो तो रुकते नहीं भाई एक एक दो दो <laughs> लेकिन धड़ा धड़ धड़ा लाइक करो कमेंट करो भैया चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो श्री लाइक करो जल्दी जल्दी दो लाइक की कमी है अरे आज क्यों करता कौन करता बाबा हो आला होता ना आला होता तू लाइव मध्य खूप खूप स्वागत आहे बर का तुझं लाईव्ह मध्ये आल्याबद्दल लाईक करा कमेंट पटपट कमेंट करा भावांनो पुरा स्टँड आणावा लागेल रे माझा स्टँड कोणतरी हा वेलकम ह्याच्यात याच्यात तर थँक्यू कसला भाऊ भावाला थँक्यू म्हणत असतो का कधी एक मित्र तू माझा प्रिय मित्र आहे भावा आहे रे भाऊ मुंबईला कुठं राहतोस तू बाइक ची टंकी वाजवतोय मस्त मला ले आनंद वाटतो ची टंकी वाजून <laughs> तो जल्दी जल्दी कमेंट करो भैया लाईक को लाइक कर दे કમેન્ટ કરા ભાવાનો. हो का पुण्यामध्ये अरे हा पुण्यामध्ये कुठं राहतो नेमकं मी पुण्यामध्ये दोन ठिकाणी होतो ए तो तो आ, दोन हजार चौदा पंधराला मी हडपसर पुणे येत होतो बहिलं हडपसर रामटेकडी त्यानंतर ते दोन हजार तेवीसला मी याला होतो कुठे येवलेवाडी कोंडवा म्हणजे तिकडे कात्रस तिकडे नाही करे कात्रस घाटाकडं तिकडे सासवड नाव ऐकलं असेल तू यवलेवाड़ी सासवड़ कोंडवा अरे बाप रे बाप त्या बापै ना भो रामटेकड़ी भागा मधे खूप भीती वाटते रे भो थैंक यू थैंक यू तर तिथं आहे ना मी काही दिवस होतो आणि एक मी कॉम्प्युटर कोर्ससाठी गेलतोय म्हटलं तर येवलीवाडीला सहा महिने होतो खूप मला इंटरेस्टिंग लई इंटरेस्टिंग एरिया आहे खरंच पाया पायासारखीच ठिकाणी मी मस्त टेशन म उतरलो होतो बाबा एकदा मला पण भीती वाटते राव टेशनला कारण की तिथं मोबाईल पळायचे खूप चान्सेस असते रे बाबा हरी दादा थँक्यू थँक्यू इतकं भारी होतं तिथं पुण्यामध्ये पण इतकं आणि आणखीन सुद्धा बस इंटरेस्टिंग आणि प्रसिद्ध म्हणजे वेस्टन वेस्टर्न वेस्टर्न वडापावसाठी हे <laughs> आणि डिमांड पण ती कधी गेलं तर मे भारी डिमांड तिथल्या पुण्यामधल्या बरं का सस्त मस्त वस्तू भेटून जातात पण यार कधी कधी मागाड्या पण होऊन जातात रे बाबा एकशे दहा एकशे वीसला तिथं चिवड्याचं पॉकेट घेतलं होतं अर्धा किलोचं आणि सँडची बॉटल इतका भारी ब काय म्हणतो दोन लोक आय सी सीवरती एक लोक आय सी सीवरती कमेंट करा भावांनो दोन बरेच लोक असतील तर कमेंट नाही करू राहिले भावांनो लाजू नका बिंदास बोला आपल्याशी

डोनला हो हो डोनलारात असं हो हो सॉरी सॉरी राहतो व्हाय तो बाप रे बाप तिथं लोकलना जावं लागतं रे भाऊंडला डोन स्टेशनला रेल्वे म्हणजे डोन स्टेशनवरती तिकडे उतरावं लागतं कधी कधी पण यार तिथं त्या भागामध्ये ना गाड्याला दगड मारतात रे रेल्वे स्टेशनवरती त्या भीतीसले त्या डाऊनमध्ये नगर डाऊन मार्गे गाडी पकडायची तिकडे यायचं असलं तर मग डाऊनवरती टेशन गाडी पकडायची बाप रे बाप डाऊन ओके ओके डाऊन लागले बारे पत्ते पत्ते तर असं आहे मी असं ऐकले की गाडेल चालू काढेल दगड मारतात म्हणते तिथे <स princes> हे हो का कारण की ना कंपनी कंपनीसाठी ऑफर आली ती कंपनीसाठी मी आता जातोय थोडा पाच साडेपाचला गेल नाही तरच आपली सातलाच असते सा कन्फ कंटिन्यू थोडासा आलो आहे मी तर भेटूया वो मित्रा बाय बाय सर्वांना बाय मित्रा तर बाय बाय करून जा सर्वांनी मला जेवढं बोलता येतं तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न करतो ये येतोय तुमच्यापर्यंत मला आणखीन बोलण्याची प्रॅक्टिस लाईव्हमध्ये कसे